Tamang लतम हियाङ ल पहिचान तामाङ घ्योइ धर्म संस्कृति रिमठिम then राजनीतिक अधिकार लतम कति the ब्लाब गोर्की रेडियो दोखाङ तामाङ मारमेन। रेडियो मिरमिरे 89.4 मेगा हर्ज frequency modulation internet online Om radio ल सामाजिक सञ्जाल फेसबुक लाइभ ग्याम योला कुन्या बन्यान्दसे चुन्या बदोना छिया बन्यान मल्लासिगो। लसो फ्याफुला ओम डेनमुला यहिन रजगु रेडियो मिरमिरे 89.4 मेगा हर्ज ला रेदङसन सेङ सिखाबा तामाङ खिला रेडियो गेताङ तामाङ मारमेन ला तिनला बिभाला चलचित्र बरिमुला गेताङ दंगा छ पूर्व तारी तिनु नुंगानी डानेको त उन्छाङ रिरु सेट खासी जिन्मामुला दोगासी जिन्मामुला ngata चुताङ the प्रविधि कछि सुसी राज कपुर महर्जन से रोल शिवन मुले बिसम गेताङ ला चुताङ दन 17 साङनुन डानेको त उन्छाङ रि गेताङ सेङखिन विष्णु दोङ तामाङ दगमुला 856 सोनाम लुछा ला दुई सांगरे मुला याङरे जम्मन याङरे जम्मन जम्मुलिङ क्योङ दन्छा सुबा जो कुना काप्चारी याङरे मुसुला याङरे ला सेमदिङ गेता they Sonam लो छार वाङसी जिनमा अवस्था मुला कुना काप्चारी ग्यार चु चु दाङ बत्त ग्यारे मुला चु ताङ जे बिसम ngai चलचित्र कर्मिक देला लेङमो सेमतम तिलटिम बिबतम रि ngai तिनी केन्द्र लसी लेङमो लबारी मेन्दुकी तामाङ चलचित्र ला नायक दंगाइ चुरी बसी जिन मुला सामाजिक सञ्जाल फेसबुक ग्याम सिंगे प्रत्यक्ष लाइभ लसी जिन बसिलामा लाइभ रोणी राङनी जुको सिमराङ सिजिन मुला दावा फिन्जो तामाङ मुसिला रसुवा जोङला कलाकार मुसिला रो लोरो लो थुम्री गरेर आबद्ध मुसिला why संगीत कलाकारिता थुम्रिन रोला क्रियाशीलता मुला विशेष लसी तामाङ चलचित्र कर्मीका देला ओन्छाङ गोर्की छुट्टुन परिचय मुला नायक ल रूपले परिचय सोसी फेपका शिव मुला तिनीङै रसुवा जोङला ग्योइ तेन्छम काउरी प्लान्चोक जोङला जोङ तेमाल ला ग्योइ रिङै गन्थन लसी मुला तिनी विशेष लसी अंगता आस मुला विश्वास मुला तामाङ महारमेन रेडियो गेताङ लचु ताङ चु सन्दर्भ चलचित्र प्रसंग गेताङ आथुम्दे दोन राङनी जुगु सिंगैला frequency modulation 89.4 megahertz tune लसी यम्बुल लगायत आसपास ल 35 36 वटा बिमा लाम जोङ गदिगम से राङनी जुगु सिंगयान च्युसित मुला छ्याम रिङैला internet online www.radiomirimiri.com.np लगल नसिनु राङनी जुगु सिंगयान च्यु मुला बिसम छ्याम रिङै सामाजिक सञ्जाल गम सिता they ngai राख्ने गतल छ्याङरी प्रत्यक्ष प्रसारण फेसबुक लाइभ न लसिटी मुला जनगाउँ गेताङमा सुरुवात रिङै तिनी कलाकार डोन्बो चलचित्र नायक दावा फिन्जो तामाङ दंगाई परिचय सहित डेनला रङ डेन मुला लसो फ्याफुलजी रङला परिचय थान्छगले डिटेल। ngalamin दावा फिन्जो तामाङ इन्न ngala तिम रसुवा गोलजुङ इन्न गोलजुङरी रसुवा है परिचय दोन्छु ल रङ रसुवाला कलाकार मुसिला है तामाङ ड्रेस रिन फेपको शिव मुला रङसी कदै मायाला शिव तामाङ ड्रेस त गोइलो त है nga Tamang dress त तामाङ गोइलो तामाङ तम तामाङ मे चम्बन्दन माया लाबु मला ngaजे लासो लासो तिनी सेम तिनी रमाइलो सो प्रयास लसित मुला ngai गण्डकी दना खम्दे दना why आरपना रङदेन छ्याम रङला लिङमो गरे रङला फिल्म रे रङसी बोगब दब अनुभव गते ngai तिनी शेर ला पुङसित मुला रङला थान पुङसित मुला दावा फिन्जो तामाङ रो है लोछार मे खाजिने खाजी खाजी लोछार खराङ त तवरङला सुदिङ रङला लोछार चाबन दब मुला तयारी अवस्था मुला तयारी अवस्था रि मुला है खबन मोबे सोनम लोछार तेरे तयार nganon तयार लाबै कोसिस मोबा रङ आफैनन तयारी रि मुसिला है खबै मंगा छा ngani तर्फ ग्याम से रेडियो ला तर्फ ग्याम से ngala व्यक्तिगत तर्फ ग्याम से गेताङ देश विदेश ग्याम से ज्ञान छिउबा जुन न्यब न्यंगोल कदिला तर्फ ग्याम से दावा फिन्जो तामाङ जो तामाङ चलचित्र नायक मुसिला कलाकार मुसिला राङदा जगाई लेगै ओम छेरेंगै बेसी ज्यापरेन बेसी पाङला या रङनन सम्बन्धन च्याब च्याब मोबा च्याब तादोजी रेडियो मिरमिरे अझै सर्वप्रथम तेरे अघि बिर्सिएको तलम्नेब्ला ngala tamse pang pang pangdi भयो मलाई। सर्वप्रथम तपाईँलाई म अनुरोध गर्छु, म आफ्नो भाषामा अलिकति फरक बोल्न सक्छु, काभ्रेली भाषा अलिकति गाह्रो नै छ मलाई। त्यस कारणले म चाहिँ के भन्न चाहन्छु भने तपाईँको भाषामा सोध्नुहोस्, म मेरो आफ्नो रसुवा जिल्लाको भाषामा केही कुराहरू एन्सर दिनेछु। सर्वप्रथम त रेडियो मिरमिरेमा मलाई यहाँ बोलाउनु भयो, याङला ngala samdi pisudong lanan lanan thuchichi nimagi rasuwa gyamsem shabas horche। एकदम रङदा लामन लामन थुजे छि मलाई ngai ngala ग्योइ ग्यामसे हैन मतलब समग्र तामाङ ग्योइ हिना हैन यानान गिरन ग्योइ हिना रसुवा जोङ गोलजुङ रि रङसे प्रयोग रि जुन बसुबा ग्योइ तामाङ ग्योइ याला आमा ग्योइ मुला हैन थिरन ग्योइ रङसे प्रयोग लसिउला ngada आशा मुला हैन ngai न्युइ ब प्रश्न जरङसे गोदोजी हैन गला गला रङसे थानचुबा जवाफ गरे रङला लिंग गरे ngai लगायत रेडियो यान चुबा रोजको चाहिँ पकन गोसिउला अतिल विषम यहाँ भूगोल हिसाब से यहाँलाई ग्योइ फरक फरक मुला हैन लय टोन गते फरक तबर खामला छि कतिन के फरक तबर खामला हैन चम्मन फरक रङला फरि चाहिँ ngai रङसे मिन जिगन बासी मुल दल है ngai चलचित्र कर्मी चलचित्र नायक बिसी जिगन पाङ मुला रङदा हैन रङ ला डिटेल परिचय पकन आखाजी रङ खलङ आबद्ध मुसिला संगीत तिला तर अफियर दल पाङसी मुला चाहिँ लसो प्याबुलजी nga दाव फिन्चो तामाङ ngai namsa रसुवाकी गोलजुङ नामसा हिम्बा nga हाल राष्ट्रिय संगीतकर्मी संघ रसुवा जिल्लाकी अध्यक्ष हिम्बा कलाकार संघ रसुवाकी प्रमुख सल्लाहकार हिम्बा nga film क्षेत्र रिखाजिम यगोन पुरानो ताजी ngaiला विशेष गरी रसुवा आमाछेतुङमो गाउँपालिका वार्ड नम्बर 4 गोलजुङ ngaiला जन्म तबला हिम्बा। बिमस्केला रङ जेगोन जुन संघ संस्था ग्यारुन आबद्ध मुसुला है check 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 है रङसे चुपाङसिला रङला चलचित्र यात्रा अथवा कलाकारिता यात्रा सुरुवात खाइम्यान्दे खरङलसी ताजी चु चलचित्र यात्रा रे सर्वप्रथम गोदेव चलचित्र 2063-64 रे तबले हिम्बा ओजियाङसिन ngaso सुरुवात लजी कलाकार क्षेत्र रे खाजी धेरै 76 तारिख खाजी 76 साल त खाजी चुसमंगा संघर्ष लरे बमबा। बिमस्केला चलचित्र गोदेवा रङला पहिलो हैन दीक्षा चलचित्र रि रङसे नायक दोषी अभिनय लसिउ थेरिङ नायक छ आइन थेरिङ सानो जजागी रोल जजागी रोल लंगजिमे ओजुसे प्रवेश तबला गोदेवा फिल्म से खरङ रोल उब धेरै रङ से धेरै सम्झना मला एकदम सम्झना म डायलग न कन्ठन मला गुर्की डायलग थान्सेको ला त जुन खाला रङ से पाँच मला डायलग सम्झना मुला बेसी पाँच मला है थान्सेको चु डायलग छ खतबी अवस्था रे मबला पंसामे जबकि हिरोनी से हिरो त हिरो आइन एउटा खलनायक से गुण्डा से हिरोनी त पटाइति बेके कोसिस टी सिलसिलारी थेसेङ त चा पिबल तब ओबेलरी नगाव ब चुङमरी नगाव ब चुङजेमी छमेकोला आमाकोला वम्बरे के मानव हिरोनी वम्बरे पिपल तब ओजरी आमाकोला चुङबरे आखाम के ओजिकी डायलग एउटा कन्डा छ चुपङदेव मला हत्तेरीका चुन्नका ब किन चुङबरे आखाम नि त्यति हो त्यसको पहिलो डायलग हजुर। बिमस्केला रङसे चु डायलग ल छ्यामरी सुरुरी गोदेव चलचित्र रि अभिनय ल शिव मौको याङ शिव याङ जी याङ है चलचित्र रि रहर सुरुरी सुरुवात रि सुरु हैन रङला कलाकारिता प्रवेश सुरुवात नंगाला स्कुल खेबी स्कुल डोबी पेलरे नंगाला एकदम इन्ट्रेस्ट मोला हुद्दाजी स्कुल अवस्था याङसिन सडक नाटकमा विभिन्न नाचगानमा लजिम खाप्लो मबा हजुर पहिलोचोटि गोदेव चलचित्र नमसरिन सुटिङ दाजी ngai नमसरिन रसुवा गोलजुङलेन सुटिङ दाजी ओबेलेरे नंगा सुरु लवला। बिमस्केला रङला सुरुलन यात्रा चलचित्र ग्यामसी सुरु ताजी है थेली छ खब चलचित्र गेर रङसी आबत शिवजी थेपछि ङे केवा असेम तिङलाजो तिमना Mongolian art Nepali film हजुर अवार्ड ने याङजी राम सैली धेरै फेरि टुरोला लुई याङला विनायक दोङला जदाकी role guest role धेरै फेरि याङ याङ रसुवा नुवाकोट दादिङ अथवा पुरै देशभरिकी तामाङ माग्ला नेतृत्व लबेकी किपर फिल्म सुरुवात लजिलारी बमुबा। बिमस्केला चलचित्र रि रङला भूमिका स्यान्दो बिमा लामा मुला है रङसे दोलो पाङसु मुबा nga खलाङ चुचु लारे आबद्ध मुला बिसी पाङसु मुबा थेला चाहिँ प्रश्न लसिगोले संगीत राष्ट्रिय संगीत कर्मी संघ जना अध्यक्ष हैन। लसो चोहो अध्यक्ष मुसुला सुला थोरै कि प्रश्न सिकुल अन्चु रसुवा कि राष्ट्रिय संगीत कर्मी संघी अध्यक्ष ngत केन्द्र ग्यामसे चुजलाजी ngत थेम्बेनजी रसुवारी मुभिकी नयाँ पुरानो जम्मन कलाकार मला थे जम्मा त ngसे नेतृत्व लदोप मु जति ngसे दुख लजी थेम्मा चाहिँ दुख आलारेन आयाङ पहिला ngसे यगो संघर्ष लजी संघर्ष लनान कतिपय डाइरेक्टर से टाङ्गा जाजी कतिपय कलाकारहरू से टाङ्गा जाजी कतिपय निर्माताहरू से टाङ्गा जाजी चु आफ्नो ठाउँ भ कतिपय पत्रकार से सेना आसेनी धेरै धेरै युट्युब अनलाइनदेखि हरेक पत्रकारमा खजी हो बेला ngai समय कि दुःख से थामु भयो कि चु दुःख जाने ngai कि रसुवा जिल्ला कि नवकलाकारमा से आयाङ टिकेन र अर्को कुरा तामु भयो पंसमी ngai रसुवा जिल्ला कि जस्तै when केला वेनमा जस्तै अब स्यादे निमागी नमसरी स्यादे बङ्बा टोपी स्यादे सोल्दो आङडी पङ्डी लगायत रसुवाकी कुनै पनि चिजमा त ngase कला ग्यामसेन प्रदर्शन लदोबा याङसेन बजाइ दिदोबा याङसे बजाइ आदि समय कलाकार लबेला कुनै अर्थ आधा पंजिम ngase रसुवाकी राष्ट्रिय संगीत कर्मी संघी अफर खाजिम्मे हजुरसँग चाहिँ यगो सोच तेजिमे ठिक छ ngai कि रसुवाकी जिल्लाकी लागेरी ng च्यान प्राण पिम्परे तयार दबा पंजिम ng राष्ट्रिय संगीत कर्मी संघ अध्यक्ष तजी सिलसिलारी रसुवा जिल्लाकी कलाकार कुनै पनि कलाकार रोमा से आसिनी जस्तै काभ्रेकी कलाकार रोसे रसुवाकी कलाकार रोमा त आसिएला रसुवाकी कलाकार से काभ्रे रामेछाप कुनै पनि देशभरिकै कलाकार रोमा त आसिएला पंजिमे जम्माने सेदोबा एघारका परिचय तदोबा रसुवाकी कुनै पनि संस्कृति भाषा कला संस्कृतिमा त अगाडि बढाइदिदोबा पर्यटन प्रवर्धन लदोबा पंजिमे ngase कला गेम से सेब ngase सेबलम कला गेम लसो लसो कला गेम त अगाडि बढाइदिजिमे कला क्षेत्र से खाली लजिमे ngai रसुवा त देश विदेश विश्वभरि ngase खाली चिनाइदि खामला पंजिम चु चिन्तित तजिमे ngase रसुवा जिल्लाकी राष्ट्रिय संगीत कर्मी संगीत चौहो तबरी निजी बिमस्कला रङला भूमिका रङला योगदान रङसे लसुबा प्रयास गरे चुरङमा मुला रसुवा जोङ गुलजुङ नामसला थोर जगी परिचय त चुरी गोइ मान्जी दवा फिन्जौ खराङ मुला तामाङ गतिला बाहुल्यता खराङ मुला रहनसहन वेशभूषा चालचलन खराङ मुला हैन एकदम चबन मुबा ngagi रसुवा गुलजुङ स्वर्ग रङ मुबा जस्तै खालबङलेन रङ नबिक लाजानी रङ त स्वर्ग मन्दिबा लग्दिबा तर ngase चर्चा भिम्ला आइन रसुवा जिल्लाकी गुलजुङ नामछ रङमा जम्मा गति धोका सुलेन स्वागत मला धोका सुगो निमाकी नामसरी 100% तामाङ बसोबास मला धिम जम्मान पुरानो मला इटा से सोब्ला आरे युङबासे ढुङ्गा युङबासे सोब्ला मुबा धेरै धेरै 72 पछाडि check check change दाजि मला जो सरकारको नियम अनुसार तर अझै पनि निमागला कोसिस मुबा उही पङले पङबा त्यो फलेकलाई पङलेपको छानो बिमस्कला तिनंगर कतिको धेरै हाउ पानी खराङ होला खाङबो लिङ दैबा अवस्था हैन खाङबम यगन खाङबम होला जगन खाङबम होला है खाङबम होला तर पीर आरे सिङमुला नि मेफिबा लसो लसो मेफिबा दुबा टिबा थेरी थे नामसरी गुलजुङरी थे लारी the bakery रङदा कलाकार अथवा चलचित्र नायक चलचित्र कर्मी विशेष सेव अवस्था मोसेव अवस्था खराब होला ठिकाना मला सेवला से सेवन मला जोस कतिपय से कलाकार नै इम्बा थे कलाकार संघ अध्यक्ष न पंगे कतिपय से चर्चा न पंगे मला सेवम सेवा ठीक ठिकाना दिम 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 रि खराब होला दिम परिवार जवन मला रङदा कलाकारी तरी रङदा प्रोत्साहन रङदा सपोर्ट मला जम्मा एकदम सपोर्ट मला nga त कलाकार लाइन टिपी खाप्ला नंगला तिमकी नाना आङा आजुआले जम्मा ngaiki आफन्त इष्टमित्र जम्मा रुचिम्न ए कलाकार क्षेत्र निदोबा पंजेमे जम्मा से पंगलो मला बिमस कला रङ से चलचित्र रि अभिनयला तमरी हैन लगभग गोर्ङाडु फिल्म लिएर अभिनयलाई जिन्म अवस्था मलाई हैन पहिलोचोटि गोदेव फिल्म राखी अभिनयलाई सिउजी त्यो लेख्छ मयुङ केवा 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 बेसी पाँचुमा गोदेवा केवा केवा तिङलाजो तिङलाजो लसो लसो थे लगभग गोर्सोम हैन तीनवटा फिल्म गर्दै राख्यो तीन चारवटा तला चारवटा है तामाङले चारवटा तला नेपाली दर्शक खरिबला। अर्को एक प्रदर्शन तबी सिलसिला रे मला रामसैली चलचित्र न्याङ काभ्रेके बुद्धि तामाङ लगायत निमाक लाङला लासो लासो ए बिमस्केला ज्यार the गोयले फिल्म रे अभिनय लासिगु मलाई मंगोलियन हट्टी अभिनय याङजिन ओजन नेपाली फिल्म 74 सालले प्रदर्शन तपला। सो 3-4 वटा तामाङ गोयले फिल्म र स्यान्दो तिलै संकेर नेपाली फिल्म बिकेर अभिनय लासि जिनमा अवस्था मला है रङदा जकी परिचय पिनबा खपका फिल्म सिपरि योगदान बिजी अथवा तामाङ फिल्म रिन बाङमा 4 वटा फिल्म बिउले हैन 4 वटा फिल्म रे चाहिँ दावा फिल्म जसी अभिनय लासि जिनमा मला राखि नायक दोषी फिल्म अभिनय लब फिल्म जा खपका नायक दोषी लब फिल्म केवाई न तिङला जो टुरोला लुई टुखुरु मुसिल है तामाङ फिल्म टी गुर्सुम चलचित्र कतै गर्छ राङसै राङनुन नायक दोषी अभिनय लासि जिन्बा अवस्था मुला जकि दिन नायक दोब दुइला सुरुरी जा केवारी हैन सुरुरी नायक दोबला चाहिँ केवारी न केवारी न अभिनयम जुन ओ चाहिँ ग्याम्से गोदेव ग्याम्से ला छिउ न हैन गोदेव ग्याम्से सुरुरी चाहिँ केवा ग्याम्से अभिनय ला छिउ मुला बिमेगाला थे जकि सम्झना लाइले थे फिल्म ला चुदुरी खरान हिला छिउला अभिनय लसी र सुरुरी नायक दोष अभिनय लसी बदुइला सम्झना तला नि अविस्मरणीय छ हैन खपक लारी त मोबा थे फिल्म से रंगदा खराङ प्रभाव तनला मोबा हैन शुभचिन्तक कतिला उनसँग दव फिन्जो तामाङ ngोसे नायक बेसी जुन पाङबा बिबा अथवा दर्शक पर्दर चियाबा अवसर मु बन्नी हैन त्यो रंग खराङ लसी विश्लेषण त्यो त खराङ लसी समीक्षा लसी राङसे अभिनय लसी नायक दोषी अभिनय लसी फिल्म के वाला थोरी लसो न नायक ताजी मे ngada tila ashebi rose sheji tila tam abang bi rose tamangji सर्वप्रथम तिला गनाति bi rose कन्दीजी नायक ताजी तागी रोजे काम जब लाजी अब ngai Roma sin chu dawa finjo tamang se काम जब लाजी काम राम्रो कामले यायु चाहिँ बङ्जिम थेम्मा छैन विश्लेषणलाई थेम्मा छैन एनालाइसिसलाई चाहिँ मे तिलाङ्गे लबी गल्दीमा त त्यसै धेरै जम जबरै यार चाहिँ बङ्जिम थेम्मा से स्मरणलाई चाहिँ सोच्दै चाहिँ ngदिन तम्बङ सिन्ला। अर्को कुरा दर्शक जति पनि दर्शकमा चाहिँ 100 जना 200 जना कतिजना से ngaकी फिल्म च्यासुजी दर्शकमा चाहिँ एकदम प्रतिक्रिया चाहिँ भन्न खाजी ताकि ngदा एकदम गर्व फिल दजी ओहो न फुचे रसुवाके फुचे गोलाम नायक धोजिन ने ngदा गर्व फिल दजी रङ उमेर से कति दिन कति वर्ष त बखरला मुसिला रङ बखरला बियन मुसिला बखरक्लाम तर 32 वर्ष बखरक्लाम तर 32 वर्ष तजी रङ माछहरू मुला रङ फ्लिक ज्याब धेरै रङला चाबी मी च्याबा दजी कति रङला जो वजन जो वेट कति मुला वेट में तला धेरै 17 वर्ष 17 केजी 17 केजी मुला 17 केजी हाइट कति मुला हाइट 5'4" 5'4" मुला लस जो जम्मन आवश्यक त मुला कलाकारी तरी पक्कड हैन मोडल दोवरी नायक दोवरी हैन लस लस प्लाङमरी जिउ सिरुन जुन सात पिन्दोला हैन छु तपाईलाई ngai राख्दा न्ये पिन रङ सेलिब्रिटी मुसिला है तिनी ngai रान्दिन छम रमाइलो लब बिसंगै तिनी वाइ थान बारे रेडियो घण्टेको जुन गप बातचितुनलाई दावा फिन्जो तामाङ लाज आन्तरिक तमको तिलडिम हैन राङला संघर्ष तमको तिलडिम बिउ तमको ngai चुताङम से रेनबा रेन पुङबा ngai प्रयास ल सिटिम रान्दिन छम दावा फिन्जो है राङसी नितान्त राङला जुन रसुवा गोलजुङ नाम सरन ग्योइ जा पाङसिको है त लस लस थे ग्योइ चासोल तमतला तिलिसम पूर्व पश्चिम सियार लो नुप ज्याङ बिबाङ मुलाई थे जम्मलङ लाला जुन ग्योइका दियासी सेतो यालन तामाङ ग्योइन आमा ग्योइन हैन दिन थिए भने तामाङ ग्योइ पाङ अवस्था खराब मुला राना चुरुन राखि पाङसी भयो नुन प्रचलन नि मुला आपा आमा खौ केन्चै खुदुङके चेरी नि दोबा चुरङ बंगला चुरङ मुला तदम फिल्म निगर्मी चु ग्योइ प्रयोग लबम ओदिन नाशे पमला इनमम चु काप्रे जोङ चु लगायत चु ग्लाला अंशरे तला हैन केवा फिल्म रि खरामा भाषा के फरक भाषा केवा फिल्म रि कतिपय भाषा नेपाली मुला गंसल कति नेपाली ज्यार्दी गंसल चार्ती तम मुला याङ तामाङला तम बिबिस्टे मुला थेताली वंशमी पहिला पहिला न्याङ्गी तामाङ फिल्म हलले चलाइति भरि यगो गाह्रो मुवा जस्तै। झर्दिमा न्याङ्गी तामाङ फिल्म आजा ताम आगो मानौ रसवागी गुलजोङदेङ्गी धुन्जेगी भाषा न फरक मला उत्ताजी मे रसवागी भाषा थेङ्गेबङले न थेम्बरे आखामनी काभ्रेकी तम्मे जम्मासे कोपो मला होताजी मे काभ्रेकी भाषा चेक मला काभ्रेकी न्याङ तामाङ भाषा याङ्गी भाषा मिसाइदिब्लो मला झर्दी भाषा बढी जस्तो मला हजुरी रसवागी सप्ता आपा आमा पाइक सिन्दो ngase pangbari akhamni talibang sami ngase chaidi ji meno कुसार्ती बरे आखमनी चु फिल्म the हजुरी nga एकदम माफी यांगो ngada Rasuwa निवासी मासे रसुवागी आमा मा नानाङा जोज्याले चम्मासे ngada माफ लौ ngase film सोजी ngase film सोबी सिलसिला रिनो न्याङ्गी भाषा न्याङ्गी ड्रेस में थेन्जी न्याङ्गी वे न्याङ्गी केलामा थेन्जी तर तामाङ ताम न्याङ्गी तुर्की रसुवाकला थेम्बरे आखमनी हजुरी nga एकदम धेरै सेम नाङसेन माफी रिरिबा मला ngada माफी पिन्सुगो राखे चु पाङसी हो मला है चलचित्र विशेष गरी तस्टी मला चु चलचित्र भइन तामाङ घ्युला रेडियो गेताङ तामाङ मारमेन्डे राङ मुस्युला ngai चलचित्र प्रतिन समर्पित तसी तामाङ देला पुङस्टी मला दाव पिन्जो है रङला रुई लोप्चन है लोप्चन इन लोप्चन रसवारी गुलजुङरी लोप्चन गदेला संख्या कतिको मला यगोन मला रसवा गुलजुङरी कति 100% 80% लोप्चन मला लोप्चन भन्नाले लोपेन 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 लोप्चन गिनुन गिनुन पङ मला अब लोपेनला इतिहास छुट्टैन मला अलगन मला चलचित्र प्रसंगरी तामला सिटिम दोरी तामाङ गेला चलचित्र छ्याम्री ज्यार्दी गेला फिल्म रे रङ अभिनय मुला पिछनाइ तोल पाँच मुला प्रश्न लसे कति खप खप फिल्म गति मुला जो ज्यार्दी नेपाली फिल्म गति नेपाली फिल्म मंगोलियन हट रामसैली रामसैली मंगोलियन हट बिमल चु फिल्म गति यालो भन्छ खासी दिन वापस मुला है मंगोलियन हट खाजिनजी तेरे रामसैली खबरे तयार मुला वेमा मे युट्युब ते सर्च लाजिम तावा फिन्जो तामाङ पंजिम सर्च लासामे युट्युब मा याङ युट्युब रि खाला है युट्युब रङ बरि नुन खम वापस त मुला लासो चलचित्र तति राङसे खराम्ब मराङसु मुला तामाङ घेरा चलचित्र कते ज्यागोन खब मुला लामन खब मुला है संख्यात्मक वृद्धि विकास कते लेसी टिप मुला ते राङसे चुला चु मार्केट तखनलाई च्यासिम राङ मेन्दुकी कलाकार मुसुला नायक मुसुला शुभचिन्तक मुसुला झम्मन थोक मुसुला राङ है खराङलाई छि राङसे च्यासिम तति खराङ मुला तामाङ चलचित्र बजार तामाङ चलचित्र बजार यगोन जब मुला लानन जब मुला पहिला भन्दा धेरै याङ्गी दर्शकेन लानन जबन मुला तामाङ चलचित्रला बिमस्केला शुभचिन्तक कति घटप तबारे विश्वासुला तामाङ चलचित्रला कहिले नि घटप आधा तर चरी गोर्की लिसल ताङरी रङनी रङमा चलचित्र कलाकार कति हैन चलचित्र शोभा निर्माता निर्देशक जुगुदा पाङसी खबला मुला अथवा ततेम चलचित्र शोला हलि निवारी च जबरजस्ती टिकट च भिडाब्लो दोबा बिसिन पाङ मुला नि नाचल आरे भाइ तिला गाउँ रङमा च दर्शक च अटोमेटिक आफै च हलिनी फिल्म चियाब अवस्था आरे भ तर तति च टिकट सोसी जबरजस्ती याङला मिगा त टिकट भिटाउदै छ हल्दैन त पतोब अवस्था मुला छु राङसी मराङसी मुला मराङला मुला छु जम्मन बाध्यता हिन्न खाली पंसम याङला बजेट चेक तब याङला सेन्सरलाई चाहिँ मेनो हल्दी नेब खामले न एक त याङला चलचित्र विकास पर्छ याङदा पारित लाभिनला पहिला अवस्थारी धेरै नथेन तरदाम लबन याङसे सेन्सर पास मिल्ला तर याङ्गी भाषा झार्तीसे आएको अर्को राई लिम्बू मासे आएको थेराङ दाजिम याङला च्यारिटी सोला जिम याङसे हालसम्म जबरजस्ती प्रदर्शन लदोब मला याङला मार्केट जाने चपले चिम खम्ला आरे चुई पाटो गोर्की हिन्न हैन अर्को पाटो भएन दर्शक कदेशे चुबीमा 10-15 वर्ष अगाडि लिएर माहौल जकी फिल्म प्रति आच्या अब खाला तामिन मुला तिलाई बिच याङ फिल्म फल्ना हल्ली छ सुदै गदे चु ला चु महिनाले चलप त पनि मुला बेसी पाङ मैला नोट लसिन्छ जमगुन छ हल्ली छ टिकट थाबर निबा अवस्था थे बेली मुबा 10-15 वर्ष अगाडि दोन है तते थे अवस्था पकना आरे ततेम फिल्म सोला रङनिरामा कलाकार गदे से चुरिचा चु फिल्म जा सुदेगरी चलप्त बन मलाई है निगोर जुगु टिकट फेप तोजी अथवा टिकट थासिगुले बिसिचा जुन अनुरोध लसिचा जुन दर्शक गरे बदौ पुस्तक ते मुलानी चुमी सत्य नि हिन सत्य हिन तलेबंसम जबसम्म यङ्गी नेपाली सरकार से चलचित्रकर्मीमा त माया लजिमी केही स्थान आपिन तबसम्म चु समस्या तनन्तला नेपाल यहाँ त लेबे फेपाइ मुला हैन ताकि छन्दो नेपाली गेले फिल्म गते डाङबा सेवा सुविधा गते याङला गेले फिल्म the पिम्बा आरे जस्तै याङगे तामाङ फिल्म दुख लजिम शोभा खर्च मुबा नेपाली फिल्म कति खर्च दाजी तामाङ फिल्म उति खर्चम आनी त्यही पनि केही मात्रामा याङगे तामाङले न कल्चर हरेक कुरा जाजी पाउँछम धनी मुबा याङगे तामाङ फिल्म जब मुबा तर राज्य से याङगे तामाङ फिल्म त प्राथमिकता पिम्ला आरे एक त एकतिर याङ्गी चोहोमा याङ्गी जोजोगी नेतृत्व याङ्गी तामाङ आरे उद्दाजिम याङला हल्टी लगाती याङ्गी दर्शक से चाबो चाहितिब तर धेरै खल्दाजी याङ्गी तामाङ फिल्म हेर्नै पर्छ पङ्जेमी कुनै पनि सङ्घ संस्था से जबरजस्ती लबला आरे भल लबला मोबा धेरै धेरै खाजी याङ्गी तामाङ चलचित्र सङ्घमा जन्मेदिजी हरेक तामाङ कलाकार सङ्घमा जन्मेदिजी ठिक छ निमागी तामाङ फिल्म हेन हल्टी चलाइति म्याङ्गो पङ्जिम लड्दै भई ल्याङमल तर हल्ली दर्शक घट्दै कारण जाने जति न्याङला विदेशी फिल्म भरि प्राथमिकता पिन्जी जबसम्म ओ च्यानलमा चेक बन्द आधा तबसम्म याङला ना नेपाली फिल्म च्याबी मिखब जातीय फिल्म च्याबी मिखब न त याङ्गी तामाङ फिल्म च्याबी दर्शकमा धोका शुभ हो त जिम जबसम्म हो जो चेकपागी बन्देज आलानी याङ्गी नेपालकी सरकार से तबसम्म याङ चु ओजेल्ली चु समस्यारी जतिखेर नै तपन्तला चु विविध कारण मलाई चु तपला लिख्छ पाङ्सुला जति चलचित्र रि रङला लगाफ तति ताजा जतिले मलाई जस्तै कि जतिवटा फिल्म गतिखेर अब त मलाई सङ्गीत रि रङला योगदान चु चलचित्र पाटो वाहेक स्यान स्यान तिल रङ अब त मुसुला सङ्गीत लसिपो भएको आरे नसे भएको बम आसे तर सङ्गीत गादा चिम ताजी कारण ngai रसुवागी कलाकार रोमा सेन ताउफिन जसेन न्याङला नेतृत्व लखमला जुबङ न्याङ त नेतृत्व पिन्जे ओजरी एकदम चु न्याङ्गी रेडियो मिरमिरे क्यामसे ngai Facebook live क्यामसे जम्मा त न थुचे कलाकार रोजुति अर्को नामसही रोमा त अर्को ngaइला पाटो बिजनेस जितागी बिजनेस मला धेरै ngसे सुरुवात लरी पमुब पसल जितागी मुब व्यवसाय खराम खल्ला व्यवसाय पाङवर तला पंगवर एकदम तला झुमझुम काम नहारे ngaइला स्वयम्भू स्थित पसल मला झमी पसल बङ्बा रसुवागी भाषारी झमी बङ्बा चाइनिज पसल मला बेमेखेला चाइनिज यामसी छ दैनिक उपभोग्य सुसामग्री गति न सामग्री तोसे ब्ल्याङ्केट पाला ब्ल्याङ्केट गति थर्मस पाला थेजा याङला पसल यामसी सेलिङ ताला अर्को डाउन ज्याकेट सोभिलिङ मला अब बिजनेस एक सुरु लारी भो मला हजुर भगवान से गति साथ पिमो हजुर रङ्गी ठाउँरे मला बिमस कला चु कलाकारी त जरा पेशा शोभा अरे पेशा शोभा अरे पहिला पहिला ngase कलाकारी क्यामसे ng पेशा शोभा ng केही टंगा कमाइदे जिम केही ngarang bi prangbo ngarang bi टुहुरो अथवा कुनै अनाथमा त फिल्म ग्याङ से खपिगी टाङ्गा पेशा लजिमी फिल्म गेम से खपिगी टाङ्गा ngज उजुमा त भाँड्दिब अथवा चेब चाहिदिब ल मल तर ngase सोच्दिब गति चलचित्र रे आयाङनी याङ्गी फिल्म क्षेत्र रे आयाङनी होदा ngase छुट्टै बिजनेस थेम्ला पहिला ngैला प्राथमिकता चलचित्र मुबला ngai उद्देश्य तर ngase सोच्दिबेगी अनुसार ng त टाङ्गा आयाङनी हो गेम से ngase business आलासम ngैकी लक्ष्य पुरा आधा धेरै ngैला बिजनेस पहिलो प्राथमिकता दोस्रो ngैला सेकेन्ड पार्ट चलचित्र योगदान चलचित्र क्षेत्र रेन लबा ngैला रसुवागी नेतृत्व लजिम याङ तामाङगी भाषा रहनसहन खाली लजिम बचाइदिदो भ रसुवागी ताम याङ्गी विश्वभरि छर्दै जिम सुबिगी तामाङ कति the ngase लोप्तो भ ngase वेम्बे when जम्मा the ngendo भ पंग्निम रसुवासी नेतृत्व लनन लबा। Business आफ्नो पार्टी चलचित्र हेर्न प्रणन प्रभा एकदम एकदम राखि लामन ज्याब लेङ थान्छु मुला गोर्की पाटो यहाँलाई व्यवसाय ततोला हैन व्यवसाय गिक्छ प्राथमिकता थान्छि साइटी ज राङला कला संस्कृति भाषा हैन राङला सेत छ मोसिन लतोला त्यता लागि चाहिँ कलाकारिता चुङ्सी फेको छु मुला कला फिल्मी हेर वाङ भन्न हैन राङ संगीतले जिम्मेवार जुन नेतृत्व जल्ला शिवन राङ रसुवा जोङ यम्बु लगायत रिदान ज्यासिव मुला है राङला क्रियाशील गाछा पोर्सी शिवन मुला विमसिकला राङला लगाव तिनाङ्गर जुन साइटी अब कलाकारिता लबा हैन राङ फुर्सद दुई व्यवसाय बिमा अलग हैन बिजनेस पहिलो नम्बर कि कलाकारिता राङला अफर कति खरा मुला जस्तै राङदा व्यवसाय हेम्परे तला यिनमा पसल क्लासी हैन सुटिङ निदो तला हैन थे अवस्था पकन खाव मुला तला थेरिङ खुसिन मुला तालिपङ सम ngaila जिदायङ सिनो कलाकार क्षेत्र रि इच्छा मुबला बिमस्कला खब अफर त जराङ से राङला पसल मुला nga busy मुला बिजी आबाङ सिउ पंबरी आखाम तालिपङ सम ngaila उद्देश्य इच्छा जम्मान कलाकार पहिला उत्पादन ngaila कलाकार से ताजी होता जे ngaila बिजनेस बरु एक दिन nga business खाली म्यानेज लदोम हाला तर nga कलाकार टी nga जसरी नै निबा मेन्जिम nga टिरिबा मला जस प्ररिबा मला राङला खबैमा लामा माया समर्पण भए कलाकारिता नि हिन्न है राङ सुता चुङसी वर मुला दादा लिछल ताङरी लामन कलाकार गति मुला है तामाङ फिल्म ग्यार च्याजिम मिसम दिन प्रतिदिन कलाकार गति लेबा अवस्था गति राङ मुला राङ छु छु बढ्दो छु लेबा छु क्रम दखनलाई ज्यासी मुला छार छार कलाकार गति लामा लामा मुला राङमी लगभग पुरानो दाइ बिजी पुरानो दाइ सिन्जी हैन राङ लगभग तपाईँ हिसाब से तते लिछला छार छार गति मुला तते फिल्म गति न तते 100 150 बिमा लामा तसी दिन सो कलाकार सँग राङ आबद मुला तामाङ कलाकार सँग आपत आरे फेरि आपत त फेरि सदस्यता मला तर आपत आरे तै पनि समर्थन मला समर्थन जाग्रे राङगोरी क्षेत्र लगभग तसी हिसाब से हैन विमस्कला राङला जुन सोच विचार पकन चलचित्र प्रति मुला तामाङ समुदाय प्रति मुला हैन राङला लगाव कतिले स्टी उपस्थित मुला यहाँ हेन्डो जुको तिनी तामाङ चलचित्र भोरी ngai चलचित्र नायक चलचित्र कर्मी कलाकार दवा फिन्जो तामाङ रसुवा जोङ गुलजुङ नामचर केव किन्चुबा युवा व्यक्तित्व कलाकार मुसिला नायक मुसिला ngai चलचित्र भोरी रोल तामाङ दिला पुङ सिचिबु मुला सुताङले 856 सुनामलो छार ला दुइसाङरी ज्यागाई लेगाई छेरेंगै बिसी ज्यापटनमा लेंगो तन्जुबु तिला इंगोर कति तंगाई जुरी थुइबर निबर मुला जिम्मेवार निकाय कति मुला खास सुताङरी चुनुन मागलाला 18 गते कामरे शनिबार कुनु यम्बुला ताथली मैदान भक्तपुर यम्बु मैन यम्बुला ngамदेला जोङ भक्तपुर ताथल रिचा 856 सुनामलो छार बृहत सांस्कृतिक गेताङ लबर छेवर मुला चुल्ला आयोजक ज ताथली जम्बुलिङ तामाङ समाज भक्तपुर मुला थेला चोहो विशाल लामा योन्जन छिचा जामगुरुले गेताङ रे फेपका सुबरी चा बेनान शुभचिन्तक जुगुद चा चु रेडियो गेताङ चेन मोइजिन ल शिव मुला रोसे चा सम्पर्क नम्बर एन बिसी पिन मुला 98 41 29 96 74 98 41 29 96 74 मुला जामगुरु ताइला बचनुन माघ लला 18 गते शनिबार कुनु तबर छेबा 856 सुनाम लोछा बृहत सांस्कृतिक गेताङरी रानीको दिन बोकिन बार फेपका सिउको 2 16 9 बजे बिसिपाङ 9 बजे अनि सुरुता सिता मुला जामुन ला गेताङ बिसिङा चुताङामसे रुला जुन अनुरोध लगाइ चुताङ थानमा मुला ओम चनल छि तामाङ कुदाप रेस्टुरेन्ट मुला विजयश्वरी सिंगुन 15 वडा नम्बर ग्याम्से काठमाडौँ ग्याम्से थे तामाङ कुदाप रेस्टुरेन्ट सञ्चालक ग्याम्से छ चुदिङला 856 सोनामलो छाडा दुई सक्री जगै लेगै अम छेरेंगै बेसी ज्याबटनमा लेङमो दोन सिउबा मुला याखेन रोजुको चुताङली तामाङ सञ्चार भवन पत्रकार युनिक रक्चेगलान छिनन तामाङ पत्रकार संघ काठमाडौँ जोङ संस्थापक चहो मुसिला रो स्थायी ठेगाना रोला छ साँखो गुमार चोक यम्बु यामसेन रोसी सग्नु न्याप न्याङ्गोर जुगुदा ज्यागाई लेगाई ओम छेरेंगै बेसी ज्याबटनमा लेङमो दोन सिउबा मुला याखेन रोजुको ngai चुताङली चलचित्र कर्मी कलाकार रसुवा जोङ। गुलजुङ नामसर केव किन्चुबा दवा फिन्जो तामाङ तेन छ्याम ngai leng मोला सिटी बा पुस्ता मला सामाजिक सञ्जाल फेसबुक ग्याम सिंगाई लाइभ ल मुबा तर ngala चो आइडी ग्याम से चो बिच्छेद तब मला ngai खाम सिटी बा आरे चुरी नेट ला प्रब्लम से लामा ngai दवा फिन्जो तामाङ ला जुन फेसबुक ग्याम से प्रत्यक्ष प्रसारण ला सिटी बा मला रो आफैसन ngai रोदेन छम ngai दबिन ताम लबरनेला सामूहिक सञ्जालले लामो लामो रोज च्या सुबर मला दवा फिन्जो तामाङ चु दवा चु सामाजिक सञ्जाल प्रति राङला धारणा तिर मलाई फेसबुक तेम आर्यन अथवा से तब मलाई राङसी कतिको चलाउला से मलाई सामाजिक सञ्जाल फेसबुक कतिको शुभ मलाई अङ्गा प्राय अहिले नेट ओपन दब नेट चाहिँ ओपन दब तर कतिपय रो त मेसेज रिप्लाई ला परे आखम फेसबुक टिजाङला च्याटे मला भेइ मला याङ मगर रोमा मला राई लिम्बू तामाङ छ मनरो मला ठेका दिदाङा से चाहिए टाइम पिम्बरे आखम त्यही पनि नेट चाङला बिजनेस के कारण से ओपन दब हजुरी मेसेज पिखा सुपी रोग कति त मेसेज पठाउनु भएको सबै साथीहरूलाई मैले एन्सर दिन नसकेला मेरो आफ्नो बिजनेस भएको हुनाले बिजनेस यही नेटबाट गर्नुपर्ने भएको हुनाले नेट ओपन चाहिँ हुन्छ तर मेसेज रिप्लाई गर्न अलिकति मुस्किल हुन्छ। धेरै याङ तामाङ नाना आङ्गा ज्याले मा त माफ लबिनो नसि च्याति याङ नारिङ बे ताम्बङजी थेम्मा देनै यम्मी ताम्मी पङदोजी अताजी पक्का नि हैन सामाजिक सञ्जाल गोर्गी यहाँ दा थुइ सजिलो माध्यम है माध्यम देश विदेश गाम से तातिम फेसबुक गरी जोनुन दन सिउ बताला तात यहाँ से सिधन फोन लबदुरी सम्पर्क अथवा रोग दे सामाजिक सञ्जाल फेसबुक छ यहाँ से स्याप बताला यहाँ से याङ बताला है तिलाई डायलॉग जो मलाई कि तिलाई दावा दावा फिन्जो राङमी कलाकार मी मुसिला हैन अनि एकदम चासो तला नि तिलाई डायलॉग जुगु तिलाई राङला हैन तिले कला जुगु म सम्मेछु तिनी खै खुल्ला ला छिटि मुला राङदा छु माइक्रोफोन लसो थुचे nga jajagi chu yang Tamang film dena nga स्मरण लाबा तालिवाङ सँगै टिचर तामाङ फिल्म हिन्न nga Nepali film क्लाङजी त्यो आफ्नो ठाउँ they मुला ngaila गुरु बंगला ngaiki लाबंगला तामाङ फिल्म हिन्न ओद्दाजिम तिर्केनो पंजी nga से तामाङ फिल्म के डायलॉग चितागी nga नगावा वाबरी निजी नगावा बरे आखमनि ओद्दाजिम हेत्तिरिका चुन्नगावा बगिकिन चुङपरे आखमनि डायलॉग खिच्छु दाजी। नेपाली फिल्म the second दाजी ngaila पहिलो फिल्म गोदेवा हिन्न nga चाहिँ रोल चितागी क्लाङला हिम्बा तर ngaila teacher पंगला गोदेवा film हिम्बा ओद्दाजिम चुग्याम सेनो nga स्मरण लाबा ngaला आज धनबहादुर तामाङ क्यामेराम्यान थेजिक दाजिम nga चु क्यामरे तोखाजी धन्यवाद आज रेडियो मिरमेर ग्याम से राङदा लानन लानन थुचेजे धन्यवाद मला। नेपाली फिल्म के डायलॉग जस्तै मंगोलियन हाट के डायलॉग मला छ्याति चाहिँ याङ याङ तामाङमा त हेगन पेलन लब मला ओ ढुङ्गे युग के बेलरी पङ्गो अथवा धेरैसम्म पङ्गो याङसेम छ्याति नारिङ बगदी बङ्ले न थेमा एकदम जान्ने बुझ्ने पङ्गो मला तर थे आइङ तर ngaई फिल्म के डायलॉग रङमा से न्यान सुगो यो मंगोलियन मुठो हो एक मुठी सास रहन्जेलसम्म तेरो मृत्युको पछि पछि लाग्नेछु। जुजा याङ याङ न लेक्ताङमा चाहिँ नारिङबमा त पङ्ला थेमा जा रिगी राजा दबा पङ् अब ngaje राजा पङ्ला तम तापङजी याङगी ngailam मेमेसे ngaja लोप थेन्सुब्ला आरे ngache दादाजी ngache थाहा त नि याङ याङ त एकदम पेलन लजिमी होजरी प्रतिकार खाली लब पङ्जिमी होजरी सम्बन्धी फिल्म मोबा नेपाली film Mongolian art तेरे युट्युब टी search लसु सामी याङ सुला रङमा त याङला च्यासुको युट्युब रङला मिनुन search type search लमा खाला लसु ताव फिन्जो तामाङ सर्च लसामी झम्मन सेनो च्यापरी खामला च्यासु बिंगो दावा फिन्जो तामाङ टाइप सर्च लमा युट्युब रि याङ स्यापला याङ अब खराम खराम तेरी पोस्ट मुला अथवा रङला तिले रङला अभिनय प्लेङको फिल्म गदिनु मुला तेरी झम्मन मुला गोदेवा फिल्म खबला अरे वेम रङजी जस्तै भाइरल नौ टङ्की पङ्जेमे सन्देश लामी छाने निर्देशक कि भाइरल नौ टङ्की पङ्बे कमिटी। 시리얼 임바 어제 자빈 슈고 다와핀조 तामाङ सचलसम ओजु याङला वेमाइन याङला फिल्मेन याङला तिङला जो film YouTube tape पुरानो मला ओजे च्याबिन शुगो। त्यस पछाडि केवा मङ्गोलियन आर्ट धेरै रामसिंहले वेमा खाब्ला मला अब YouTube tape film खाबेगेन मला पहिला नेपालभरि प्रदर्शन तारिन ओजे यम्बागी धैर्य लबिन शुगो धैर्य लसिको हैन योनन खबर मला हैन योनन खबर मला। अनि रङ्दा चु कलाकारिता व्यवसाय बाहेक जुन स्यान्दो स्यान्दो इच्छा रहरका त्यति मलाई नयाँ नयाँ रोसोबी इच्छा मलाई नयाँ नयाँ जेमा सिक्दै बेला लोपी इच्छा मलाई ओजनी हिँड्ला विमेशकेला चु यात्रा कतिको क्षमता मलाई विदेश यात्रा अथवा नेपाल स्वदेश यात्रा हैन स्वदेश यात्रा जमानो तरेब मला तिन्ये नंगा निरेब मला याटेब मला तब मला चेक चेक तब चु राजनीतिप्रति रङला दृष्टिकोण तिल मला राजनीतिप्रति याङला नसा नसारी राजनीति तब हिम्ब चु स्वाभाविक हिम्ब याङ कलाकार ना कलाकार हिम्ब तर पनि राजनीति कलाकार से लब आधा कुनै पनि विधान आरे लब तब त्यही पनि कलाकार पत्रकार डाक्टर पङ्बी लामा चु पङ्मी मन्त्री जमानो साझा हिम्ब होता जिम्मा राजनीति आस्था मुब तर nga त चुपाटे निब चुपाटे ठिक चुपाटे पेठिक nga चाहिँ पङ्बरी आख विमस्केला दवा फिन्जो तामाङ चाहिँ खपै नु राजनीतिक दलले चाहिँ आबद्ध आरे पहिला पहिला मुप्ला धेरै आरे धेरै nga एकदम स्वतन्त्र ताकि nga रसुवा कि राष्ट्रिय सङ्गीतकर्मी सङ्घीय अध्यक्ष तबी क्याम्से nga रसुवा कि कलाकारमा त निष्पक्ष ढङ्ग से nga से च्यादो बा निस्वार्थ भावना से थेनमा त अगाडि बढाइदियो तिबिन्दो बा। अब रसुवा जिल्लाभरि हरेक विभिन्न किसिमकी पार्टीकी कार्यकर्ता कि जमा तब जमेमा तब होजुमा त थेसँग थेनमा त ङे स्वीकार तितो बा। यदि nga चाहिँ एक पक्षकी पार्टी त छाजिम टिसाम एक पार्टी पङ्जिम टिसामी अर्को पार्टी मिङ्गदेन खाना खा होता जिम नवकलाकारमा त बाधा दाला पङ्जिम nga से निस्वार्थ भावना से निष्पक्ष ढङ्ग से nga से राष्ट्रिय सङ्गीतकर्मी सङ्घीय अध्यक्ष ताजिमी nga से धेरै अगाडि बढ्तिर मुबा nga जेउस आस्था मुबा राजनीति तर फेरि प्रत्यक्ष आइन विश्वास चु राष्ट्रिय सङ्गीतकर्मी मञ्चला खास उद्देश्य जतिला चु त चाहिँ प्रश्न सिकुले चु त राष्ट्रिय सङ्गीतकर्मी सङ्घीय उद्देश्य देशभरिकी सङ्गीत प्रेमीमा त अगाडि बढाइदिव कलाकारमा त अगाडि बढाइदिव लुकिती जिम टिभीकी क्षमतामा त अगाडि बढाइदिव लुकिती जिमी हरेक कुरा लबखम्ब तर थे त कुनै पनि स्थान आयाङ्नाले टिब्ला मौसमे थे त अगाडि बढाइदिन्छौँ याङसे कुनै पनि थे त लाइफ तागिम तागिम चेन्ज लबिम्ब पङ्बिकी उद्देश्यका साथ राष्ट्रिय सङ्गीतकर्मी सङ्घ खडा तब्लिम्ब फेरि कार्य समिति राख्ने गति खालखाल मसुला चुरी ngaला रसवारी यगनन चर्चित गायकमा मला जस्तै ngaइलाई एकदम पुरानो जिदायाङ सिकी रो सुमन गले मेन्दोमाया गायक एकदम चर्चित थेजे अवार्ड हेर्नु दुई तिनचोटि याङजी थेजा कोसत थिए मलाई रिया गले लोकदोरी गायक चर्चित गायक थेजा देश विदेशसम्म क्रुबो मलाई होजुजा ngaइला सजीव रोहिन्न सजीव मलाई साथसाथै धेरै नवकलाकारमा जस्तै शिशिर ठोक्कर तामाङ थेनन मलाई रोमन तामाङ उपाध्यक्ष मलाई शर्माया तामाङ श्याममाया तामाङ सुजन तामाङ हिसे तामाङ वङ्गेल तामाङ अर्को हेगोन मनन मिनगाकी सेम्दी आखानी जेस ए प्रेमा तामाङ मला लोकेन्द्र तामाङ मला प्रवीणा आचार्य मला अर्को प्रभात तामाङ मला पूर्णिमा जस्तै रेडियो लाङडङ्गी आङमा मला रेडियो लाङठङ्री गेताङ सिंह प्रस्तुता आङ पूर्णिमा सङ्घमा मला पबिना सङ्घमा मला अचेम चुरी रेडियो रसवागी आङ प्रस्तुता एस्थर थोकर तामाङ मला झमन ngaila रोगदी ngaila कार्य समिति रे मला। चुल्ला अफिस रसुवारी मुला कि चुल्ला अफिस ए परङ्ब तामाङ चर्चित सेलो गायक न्याङला रसुवागी चर्चित सेलो गायक परङ्ब तामाङ न मला मेन्टलमा तामाङ मला परङ्ब तामाङकी दिम्री राष्ट्रिय सङ्गीतकर्मी सङ्गी अफिस मला यम्बुरी च स्वयम्बुरी मला बिमस्केला विशेष दर्त दब जखलाङ रसुवारी तब कि छु केन्द्र रे तब याङ यम्बुरी तबला मला राष्ट्रिय सङ्गीतकर्मी सङ्घ चुजा न्याङ तेरेङा अध्यक्ष चुङला चा जिल्ला के अध्यक्ष यम्बा केन्द्र रेन मबा तेरे चु फागुन 16 गते याङसी 20 गतेसम्म ठुलो प्रोग्राम धरि मबा झप्पा प्रोग्राम रङ जुन चलचित्र रि अभिनय लसिवा कलाकार मुसिला है लामन म्युजिक भिडियो गति खामुला धेरै मोडल the लागि मोडलिङ लवर लागि अफेर गति खबा अवस्था करामुला ठिकठाकन खबा मुला रङ सिला सिजन गछ मुला यगो यगोन खबा अरे आखा बेना अरे ठिकठिकना ngada माया लब छु दाव फिन्जो से ठिक लब थेला अभिनय ठिक छ पंगबी रोग देसे अफर खबा मुला कति बजे टाइम पिङ खाम्छि कति बजे टाइम पिना खाम्नि थेरिङा एकदम माफी कतिको गाह्रो त जो अभिनय लबरी यगोन गाह्रो तब मङब्लासे एकदम छ यति पनि अभिनय लबरिया खाम्नि पंगब मुला तर अभिनय जब कि क्यामेराकी अगाडि अभिनय लबदिन स्टेज टी अभिनय लब अझै प्रदक्ष बाहिर कुनै पनि सडक नाटकमा अभिनय लब यगोन फरक तब मला उद्दजिम क्यामेराकी अगाडि मै हुँ बङबे मेन नर्मस अवश्य तब मला थेदा जिम लानन गाह्रो तब मला बिमस खेला फिरक्याप च्याम जति सजिलो मला नङरी गेला भरि लाम उदिन गाह्रो मला है बसी बाङसेला क्यामेरा रि फेस तब दुइला तिले राखि दुलन बाङसिमला यम गाह्रो मला हैन एकदम टेक चबा अवस्था नि तला है तिले ध्यान गल्ला अविस्मरणीय छिन गदे मला ताकि शूटिङ ला क्रम रिचा थे शूटिङ रिचा रङला अभिनय ला भूमिका निभाव लबरी आखाम न निराश तब चिन्तित तब ध्यान गल्ला छिणे मला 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 रामसाईले अरू फिल्ममै आइन् ngaजे पहिला पुरानो फिल्म गोदेबायाङसी मङ्गोलियन हटसम्म अथवा टुरुला लुइन्याङ पिनाइदोङसम्म एकदम ठिक छ ngaजे लबरी खाम्जी मेम्बगा they मला जबकि लाखमान योन्जन निर्देशित जो रामसाईले फिल्म जबकि इटारी जो रासाताल नाङडे लब मोब्ला ओजरी स्याबारी न्याङ्गे कमल राई लस लस कमल राई चाहिँ त कुलजी ngaजे लबन डान्स लबन मुला सबै लेङमे मुब्ला तर ngaइला कंगी स्टेप कि मिला दिजिमे ngado ओजिसे यम्बागी are रेस्लो पंजिमे director से सुङमा मुला ओजु ngaसे बिर्सी आदि बिछेन गाह्रो छ चलचित्र चित्र विमस गल्ला तामगरी चराङ मुला है दावा फिन्जो रङ नायक मुसिला चलचित्र कलाकार मुसिला हैन खबदिन निगर त भविष्य रेकर्ड कि रङलन लगानी रे फिल्म सो बसिमे मुलियार मला मला ngala लगानी रे यति इच्छा म बगी nga शिव भन्दा अगाडि याङला तामाङ गदेगी लागि रे ngaइला केही बलिदान पिन्जिम निदोब ताकि ngaजे तेरे ngaइकी टिचर पंगलामे चलचित्र क्षेत्र रे तामाङ फिल्म हिम्बा जस्तै ngaइकी रसुवागी गोसैकुण्डा लाङटाङ गतलाङ चिल्मे गुलजुङ लगायत तलोबेग डाँडागाउँ ठुलोगाउँ 118वटा गाविस मुब्ला पहिला 162वटा वार्ड मुब्ला ओजीकी नेतृत्व ओजरी याङ्गी राजा नेपालकी राजा से टिबेटसम्म लप्पेकी राजा युद्ध दबे बेला टिबेट से न्याङ्गी बेत्रवादीसम्म लप्चिम खाजिमे सम्झौता लाजी ओजी स्मरणले धेरै घोडे नाच मुबा ऐनमसरी अथवा गतलङ कुलजुङ चिल्मे टिमुरे ओजमारे तरिबो मुबा ओ नाचमा ओजी सम्बन्धी अथवा जस्तै झाँक्री बम्बो लादेङ्गे बम्बो जस्तै झेचिन मेला रेपा अनि झेचिन मेला रेपा नारोबेन ओजुमागी विषयरी युद्ध दब्ला कोसैगुण्डारी कोले राजा निया खम्ब्ला कोले बम्बो निया खम्ब्ला कोसैकुण्डा नाकुण्डारी ओजीकी विषयकी सम्बन्धी nga एउटा थेसिस प्रिजिमे ngaसी रसुवागी लागेरे नेतृत्व लजिमे तामाङ समुदाय दंगा ngai रसुवारे चुचु चिज मुबा पंजिमे प्रदर्शन लजिमे विश्व सामु चिनाइति ब पंजिमे nga यगो सोच्दै जिम nga Shiv भन्दा अगाडि ngaइला बलिदान ओजु जति पिम्बा ताकि टाङा चेक चेक सोरिन। त्यसले टाङ्गा आरे सोच मुब टाङ्गा आरे न त सहयोग लबि मि खाले न आरे जस्तै फिल्म डी टाङ्गन लगानी लसम ढुप्ते बपङबे यागो सोच मुब ढुपिएन तिरी मुब उठाइन तिरी मुब 195% टाङ्गा यार मुब कतिपयला 5% उठिते मुब मर्नुभन्दा अगाडि मेरो आफ्नो रसुवाको नेतृत्व गरेर एउटा राम्रो डकुमेन्ट्री अथवा एउटा फिल्म बनाएर गोसैकुण्टा लाङटङ टिमोरे गोलजुङ गतलङ चिल्मे यिनीहरूको यी ठाउँहरूको विषयमा मैले एउटा राम्रो डकुमेन्ट्री बनाएर मात्रै म मर्न तयार छु। म त्यही सोचेको छु। चुचा रङला भविष्य बानी भविष्य रङ लेख्छ रङलाई रङ बल लवश्य मुला रङला मलाई एकदम एकदम सोच न गरिबको लागि हिम्ब तर ngala सोच ngai रसुवागी लागि र ngase तागी लदोब याङ्गी देशकी तामाङ मतली पिछाडतिर रसुवागी केही चिजहरू राजा मादेङ खाली तबला याङ्गी च्याटी मादेङ खाली टिरिब याङ्गी तामाङ जस्तै लोसारमा खाली थेनमा से अपहेला लब ओजुमा the न्याङसे खाली अगाडि बढाइदिदोब रसुवागी मिए काभ्रेकी मिदेन रोहता खम्टेन काभ्रेकी मिदेन आइन् सिन्धुपाल्चोक रामेछाप मकवानपुर कति पनि तामाङ कति मुब ओजचा रसुवागी मिमाजे कि कल्चर ओजमासे च्यारकेन शेरकेन तागी न्याङमा एकजुट तजिम अगाडि बढाइदिरे पंजिम ओजी सम्बन्धी ngase सोचतिर भुङ दते लिसल तारी जुन जति याङ याङ युवा गते से ग्लाग लागम से याङ गते जमन सक्रिय दछि दोक मुला हैन तामाङ संस्कार संस्कृति वेशभूषा जुन यहाँ से प्रयोग लब तांगरी तामाङ गते ngaछ मुला याङ गते जमन है समग्र रे जुन तामाङ पहिचान ल तमरे तामाङ ल विषय वस्तु यहाँ से रेन्जी बदुरी रङमा कलाकार मुसुला हैन दावा फिन्जो तामाङ से रङला ज बिजन भविष्य ताम श्रम मुला बिजन पकिदिनु अवस्था मुला है चु लोछारेन ngam ngam खबर दुई रे चु लोछार त च्याप दिस्कोन जरा खरा मुला इनम दोलो राखि पाँसी मुला लोछार प्रतिला ताम शुभकामना नाइ दोची दिन अवस्था मुला है रसुवरी ज खरा मुला लोछार दाङ अवस्था जंगा चु चुपटी नि मान्छे गोजुङ नामसरी ते आसपास ख्याख्युरियर लोछार दाङ अवस्था अथवा लोछार त गोबा अवस्था खरा मुला लोछार त यको च्याप दृष्टिकोण से च्याप मुबा तालिपङसम ओजु रसुवा क्लब पंगलम 75% में बुद्धिस्ट मंदिर बा होता जिम यांग से खाली लजिम बंगलेन यांगी लोसर मंदिर दोबा पंग पंग सोच से जमानो लुङदार च्याबा नयाँ नयाँ लुङदार चा दिमागी दसैँ तिहार खबदेन कति तिम पोतीजी हजुर सेम याङलेन लोसर खबी सासे लुङदार रङला आयुगी लागि लास लास रङला दिमगी लागि पूजा तोमङ कंग्युर तेंग्युर युम जमा छे नाङशुबा लामा गदी से याङ जितेम्ब गदी से याङला लुङदार के लागि रे याङला समाज के लागि रे झबंगेन दोबा झबता दोबा याङला वातावरण जम्मान जब मृङदोबा पंजेमे जम्माजन लोसार याङला एकदम इम्पोर्टेन्ट निम्बा पंजेमे एकदम जबी जमसे मन्दिर पमुबा दव फिन्जो तामाङ रङ जुन कलाकार मुसिला जो धर्मकर्म कतिको लसिमुला पूजा आज कतिको लसिमुला राखे स्वयंभू दन्छा शिवमुला कतिको लाकोर मुला राङ राङसे लाम कोर्पो मला ngase shori ekhep nisri ekhep jeus yagom akham time pindoba ठाउँ ठाउँले धर्ममा ती धर्म लावा पङ जस्तै ngase nga कोर्चिमे nga धर्म लावा पङनि nga निबम निबा तर कति धर्म याङ चाहिँ कति धर्म आयाङ नि ओजम पत्ता रे ओजम भगवान विमस्केला धर्मप्रति राङ एकदम विश्वास मुला आस्था मुला है आस्था मुला अह राङ सुबाङसिला ngनिला दुई लिछिले छारिदो मुला प्राविधिक रोसी संगीत लसी मुला गेताङ थुम्न लौ विष्णु विषि पाङसी शिवन मुला दव देश विदेश गाम गेताङ न्यान्सु मुला लोलो माध्यम कति गाम से रङला सामूहिक सञ्जाल गाम से रङ आभैसन फेसबुक लाइभ लसी चाहिँ शिव मुला हैन ngनिला फ्रिक्वेन्सी मोडुलेसन गाम से इन्टरनेट गाम से प्रत्यक्ष न्यान्सु बर मुला ngनिला रेडियो ला आइडी गाम से ngai Facebook live लबर खम्बा आरे ngai चु रेडियो गेताङ ngनिला गन्थन चु छलफल चु अन्तर्वार्ता छ चु गेताङ जिन्दासी ngai चु त ताकि चेक एडिट लसी ngai चु युट्युब ngai युसिता मुला लेक्चरी यहाँलाई न्याप यंगो जुकुदा पाङदोबा बिदोबा दव फिन्जो तामाङ तिरै मुला मला मला गेताङ लिसले छाइ दो मुले लसो फ्याफुलजी nga दव फिन्जो तामाङ के तर्फ ग्यामसे रङने ग देदा खबन मुबी की सोनम लोसार खबर गेन लबी सोनम लोसार त रङ जमन सेनो एकदम झवाली मनाइदियो खरे सोनम लोसार पछाडि क्याल्पो लोसारेन खबर केन मला याङ बुद्धिस्टला याङ बुद्धिस्टमा एक त दोजी लोसार की मन्दिर दोजी सँगसँगै चु लोसार निगला। एकमुष्ट शुभकामना मला अथवा फिन्चो तामाङ कि क्याम्से अथवा राष्ट्रिय सङ्गीतकर्मी सङ्घ रसुवा कि क्याम्से रङ्ने फेसबुकमा त फेसबुक च्यारी भिला फेसबुक लाइभ हेरिरहनु भएको सबै मेरा मित्रहरूलाई म रेडियो मिरमिरेबाट आउँदै गरेको सोनम लोसर र ग्याल्पो लोसरलाई राम्रोसँग मनाउनु होला, यो शुभकामना छ। बेसी पाङसुलाई सक्दन रङला सल्लाह सुझाव प्रतिक्रिया लागि त्यसलाई सम्पर्क सामाजिक सञ्जाल तिलमुला फेसबुक मला फेसबुक बाहेक ngala रोगति से सम्पर्क लब चाहिती छुसामी 98 0 06 86 90 744 कि मला 98 61 17 87 79 कि मला छिटो सम्पर्क लखम्ब रङ्गति खमसिस मुला मुला बेसी राख्छ पाङसिला है। या तल दावा फिन्जो तामाङ रङला चलचित्र यात्रा समग्र कलाकारिता यात्रा लामन ज्याबतकै सफलता हेर्नु शुभकामना मलाई या ngani तर्फे कामसे लसो फ्याफुल चाहिँ रङदैन लानन लानन थुची चाहिँ ngada छु तिनी छु यगुन ठुलो अवसर नङसु जी रङसे ngai रोगति सम्पर्क तबरी ngai रोगति the live टिमबरी रङसे एकदम ngada अगाडि बढेति हौसला लबिन्सु जी नङबिन्सु जी रङ ngaiला रोगेन आइन् रङ पत्रकार गेन आइन् ngala लाइन धन्यवाद। राम्रो थुजे चाहिँ मलाई गेताङ तिनीले जो लेङमु खरामा छोर्जी सल्लाह सुझाव पत्रिका दोन्चेको ngala mobile number 98 41 081 404 सामाजिक सञ्जाल लि तामाङ महारमिरो गेताङ छ्यामले ngala मिनरी रानीगति मुसिबर रोजुकोसी मेसेज ल सिउको बिसी पाङमन तामाङ महारमिरो चु ताङम पाङला राष्ट्रिय संगीत कवि मञ्च चो अध्यक्ष ओमजोनसी तामाङ चलचित्र नायक कलाकार दवा फिन्जो तामाङ दा गण्डकी दोना छुरी दुई दोन्चुबा मुला रोदा लामन लामन थुजे छे ओमजोनसी प्राविधिक रो राज कपुर महर्जन लामन लामन थुजे छे पाङमन तामाङ महारमिरो चु चलचित्र बोक्याम सिगानी फेला गेताङ यान्चु राग्नी सक्दन लामन लामन थुजे छे बिबन गेताङ संख्यन विष्णु दोङ फेला राग्नी ल ज्याब लेबदकै लसो फ्याफुला।